नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करने आस्तै अज्ज अस आए दे न जिन्ने बी एक्स सेंट्रल पैरामिलिटरी फोर्सेस दे जिन्ने बी जवान जेह्ड़े रिटायर होई चुके दे न, ते ओह्दे परैंत गै किश ऐसी फैसिलिटी ऐ जेह्ड़ी उ'नेंगी नेईं थ्होआ करदी ऐ, ते अज्ज ओह्दे उप्पर ही गल्लबात ऐ जेह्ड़ी करने आस्तै अ'ऊं आई दी आं। Ex Central Paramilitary Forces Welfare Association ने सरकार दे अर्धसैनिक बलें दे रिटायर्ड जेह्ड़े जवान न, उ'नेंगी कंटीन दी सुविधा देने दी मंग कीती ऐ। तुसें दिक्खेआ होना, अक्सर जिन्ने बी जेह्ड़े सेंट्रल पैरामिलिटरी फोर्सेस दे जवान न, उ'नेंगी कंटीन दी फैसिलिटी जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज तक नेईं थ्होआ करदी ऐ। ते हून इस पूरी वैलफेयर एसोसिएशन दे जिन्ने बी मैंबर न, जिन्ने बी जवान न, उ'नें सारें जेह्ड़ा ऐ कि उ'नें फैसला लैता ऐ ते इक मंग ऐ जेह्ड़ी सरकार दे समक्ष रक्खी ऐ कि सानूं कंटीन फैसिलिटी ऐ जेह्ड़ी, ओह् जरूर होनी चाहिदी ऐ। इक प्रैस कांफ्रेंस दे दौरान एसोसिएशन दे जेह्ड़े महासचिव ऐं, दर्शन कुमार होर, उ'नें गल्लबात कीती ऐ जेह्ड़े डीजीपी सीआरपीएफ दे, उं'दे अग्गें गुहार लाई ऐ, डीजीपी बीएसएफ दे न, डीजीपी सीआईएसएफ दे न ते आईटीबीपी दे जेह्ड़े डीजीपी न, उं'दे अग्गें इक गुहार लाई ऐ, इक फरियाद कीती ऐ कि इस मामले गी सरकार दे समक्ष रक्खन तां जे पैरामिलिटरी फोर्सेस दे जेह्ड़े रिटायर जवान न, उ'नेंगी कंटीन दी सुविधा जेह्ड़ी ऐ, ओह् थ्होई सकै। उ'नें चेतावनी बी दित्ती ऐ ते एह् बी गलाया ऐ कि जे कुसै चाल्ली कन्नै उं'दियां मंगां पूरियां नेईं होई ते ओह् सेंट्रल पैरामिलिटरी फोर्सेस दे जिन्ने बी जवान न, ओह् कुतै ना कुतै शिड़कें पर उतरियै अपना जेह्ड़ा प्रदर्शन ऐ, ओह् जरूर करङन। कि कुतै ना कुतै समझने दी जरूरत ऐ, इस बेल्लै उ'नेंगी सरकार दे हत्थ दी जरूरत ऐ, सरकार दे साथ दी जरूरत ऐ, ते इस साथ गी बरकरार रक्खने गित्तै सरकार गी हून फैसला लैना चाहिदा ऐ। ते जिन्ने बी गल्ल करचो जवानें दी, ते तमाम जवानें अपना अपना मत ऐ जेह्ड़ा, अपना ओपिनियन ऐ जेह्ड़ा, अपनी इक राय ऐ जेह्ड़ी कंटीन फैसिलिटी गी लेइयै। कंटीन दे अलावा बाकी होर बी ऐसी सुविधां न जि'नेंगी लेइयै ओह् गल्लबात गला करदे न। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी। जय डुग्गर, जय मां।